जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल साक्षी सीजी व्लॉग में। तो कैसे हो संगवारी हो? उम्मीद करथों सब बढ़िया हो, मस्त और स्वस्थ हो। तो संगवारी हो, आप मन जैसे कि कल देखे ही हो, मतलब कि 14 अगस्त के मैं हा भारत माता बने के कोशिश करे रहेंव, पता नहीं कैसे दिखत रहेंव हाँ, आप मन कमेंट में बताए नहीं हवा, तो कमेंट में बताहू संगवारी हो। और हाँ संगवारी हो, आज एक मैं नया वाला गाड़ा गाड़ा बधाई। और आज हरे स्वतंत्रता दिवस, और स्वतंत्रता दिवस हर साल मतलब कि मैं हा स्कूल जावां त अब 2 साल से तो लॉकडाउन लग गे रहिसे संगवारी हो, तो स्कूल नहीं गे रहे हन और रैली भी नहीं निकले रहिसे हमन के स्कूल में। इस साल भी नहीं निकले हे रैली, काबर ना ही हमन गांव में भी लइका मन के रैली नहीं निकले हे, काबर कि सुबह से, अभी मैं शाम के व्लॉग स्टार्ट करत हूँ संगवारी हो, सुबह से ही बहुत ही ज्यादा पानी गिरत रहिसे और अभी थोड़ा सुखे, फिर भी टिप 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 गिरत हे पानी हा। तो संगवारी हो, ये वाला मेहंदी ला तो मैं हा रक्षाबंधन में लगाए रहेंव और ये वाला मेहंदी ला मैं हा 15 अगस्त में लगाए हँव। 15 अगस्त वाला मेहंदी अच्छा लगत हे कि रक्षाबंधन वाला, कमेंट्स में बताओ, ठीक है। तो आज स्वतंत्रता दिवस है और स्वतंत्रता दिवस के दिन बहुत बहुत खुश हूँ मैं, बहुत ज्यादा ही। और ओकर खुशी में आज दू चोटी भी करे हँव, काबर कि जब स्कूल जात रहे हन तो दू चोटी करके जावन और रिबन लगा के, तो मैं सोचे कि आज मैं दो चोटी कर लेथँव। ये देखो, दू चोटी करे हँव और अच्छा लगत हे। अब ऐसे ना कहा, कभी कभी अचानक से मतलब मन कर जाथे कुछ भी, है ना, तो वही मोर, मैं सोचे कि 15 अगस्त के दिन तो कहीं वहाँ गए नहीं हन रैली वैली या झंडा फहराए हमन हा, मतलब स्कूल में तो होइस होय ध्वजारोहण, लेकिन हमन के घर लास्ट साइड है ना संगवारी हो, तो एती कोई रैली वैली नहीं आए, तो देखे भी नहीं हन और ना ही मैं गे भी नहीं हूँ। तो मैं सोचे कि आज दो ही चोटी ही कर लेथँव, कम से कम पुराना दिन ताज़ा हो जाही करके। और अभी ये जस्ट पानी रुके तो अभी से टिप टिप गिरत हेवय, तो मैं कपड़ा ला धो के आए हँव। देखो, वो वाला साड़ी दिखत हे आप मन ला, वही साड़ी ला पहिने रहेंव मैं हा। तो दिखा डारेंव, एकदम हरियाली भी दिख लगत हे पानी गिरे के बाद। और हमन के गांव के जो सड़क हे वो लबालब भरे, नदिया, शिवनाथ नदी और महानदी और इधर लीलागर नदी में, वहाँ रक्षाबंधन में गए रहे तो भी भरे रहिसे संगवारी हो बहुत ज्यादा। और हमन के गांव में भी नदी तो नहीं है लेकिन नदी के समान हे रोड हा। तो अभी तो नीचे उतरथन, हमन के गांव तलोक में बाढ़ आ गे और अभी चलथन रोशनी मन घर, देखथन और का कहत हे स्वतंत्रता दिवस के बारे में और ओला कैसे लगत हे आज बिना रैली के और ना ही हमन कोई। तो संगवारी हो, बीच में प्रीति मिल गे, तो कहाँ जाथस दीदी कह के पूछत हे, तो मैं बताए हँव कि रोशनी मन घर जाथँव कहिके, तो बोलत हे महूँ जाहूँ बोल के। ये देखो डबरा मन पूरा भरे भरे, रोड ह नजारा दिख सकत हे हमर गाँव के बाढ़ में। अब हल्का हल्का टिप टिप पानी गिरना स्टार्ट हो गे। जा जल्दी साइकिल रख के। फाइनली हमन हा छत में आ गए हन। ये देखो आप मन हा, रोशनी भी हे। जय जोहार कहत, जय जोहार कही न ता। मोर मेहंदी के रंग कितना सुंदर दिखत हे यार, एकदम मस्त काला। अब मोला अति जलन जाथे। जलन जाथे काबर? सिंपल से तो डाले हँव रे। ये देख, ये सिर्फ पोते बस हे, तेकर वजह से बोलत हे। तो संगवारी हो, आज स्वतंत्रता दिवस हे, कुछ बोलना चाहत हस मोर संगवारी मन ला? मैं? बहुत कन एकर पास अत्ती कन हे, काबर कि आज मोला भिंडा भिंडा बोलत रहिसे। अरे मोर पास बहुत सारा हे, लेकिन हम नहीं जा पाते नीचे करके। तो अब एकर दिल के जुबान ला मुंह में लाना जरूरी हे संगवारी हो। तो चलो स्टार्ट कर बहिनी रे, का का बोलना चाहत हस? त संगवारी हो, मैं आप मन से कुछ शेयर करना चाहत हूँ। अभी के 15 अगस्त मतलब बिल्कुल 15 अगस्त जैसे नहीं लगत हे। पानी झमाझम गिरत हे कदे। और रैली वैली भी देखे बर नहीं मिलत हे पहले जैसे। वो देखो। बचपन में ना झंडा फहरा। अति डांस लेवन, अउ का गाना में लेवन रे? यहाँ, नहीं, नहीं, यहाँ हर कदम कदम नहीं लेहन गा। हमन फिल्मी वाला गाना फिल्मी वाला गाना में डांस लेवन, डांडिया भी ले रहेन रे गा। हाँ। आज राधा को श्याम याद आ गया वाला नहीं ले रहेन। अउ का का गाना में ले रहे? बहुत सारा रे, मधुबाला वाला। राधा तेरी चुनरी में ले राधा तेरी चुनरी में ले रहेन, हमन अपन संगी संगी ओ समय अति जलन जलन लड़ाई और फिर एक एक कनी गोठियाई। मैं पहली बात करथँव, ये नहीं करे। नहीं करथँव तो हमहूँ ह तो करथँव, देख नहीं। देखत हस, देखत हस, मोर बदनाम कर दिस इसने संगवारी हो ना। तो संगवारी हो, जितना भी शहीद वीर जवान हे, ओमन ला मोर सत सत नमन, काबर कि ओमन के वजह से ही आज हमन स्वतंत्र हन, आजादी जिंदगी जियत हन, अउ हर चीज में हमन ला आजादी हे, पढ़े लिखे, खाए पिए, हर चीज में आजादी हे। अउ अगर ओ दिन अगर हमन के देश आजाद नहीं होतिस, मतलब 1947 में, सन 1947 में हमन के देश आजाद होइस हे संगवारी हो, और आजादी के दिवस ला आज के दिन 15 अगस्त के आजाद होइस, एकर वजह से हमन मनाथन। और आज जो आज़ादी के दिवस हे, वो 75, मतलब पूरे 75 साल कंप्लीट हो चुके हे आज़ादी के दिवस ला, हमन के स्वतंत्रता दिवस ला। तो आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई, अउ एकरो तरफ से बधाई। अउ बिहना बिहना ले रैली में हमन तैयार होके एकदम मटक के जान दू चटइया गथा के, कतना मजा आए रे। मोला सर्दी धर ले का रे। ला अउ सर्दी तुमन ला पता है, हमन ना का कथे, 15 अगस्त आवे ना, त एक महीना, 15 अगस्त हो चाहे 26 जनवरी हो, एक महीना पहले ले हम तैयारी। हाँ, वो टाइम कुछ जुगाड़ नहीं होत रहिसे, त सीडी प्लेयर ढूंढन गाँव गाँव हाँ, में। अभी जैसे हर कोई के पास, हमन के पास मोबाइल अवेलेबल है ना संगवारी हो, उस टाइप से वो जमाना में, मतलब हमीन के बात है, आज से जस्ट 5-6 साल पहली की बात है, तो हमन है ना, बोलना चाहिए, हमन के पास ना ही रहिसे हवय मोबाइल, और हमन सीडी बनवान, गाना जाके कंप्यूटर दुकान में डलवावन, ये गाना डालना है, और पैसा दे के पैसा दे के बाकायदा से एकदम बहुत मजा आवे। और आज के 15 आज के 15 अगस्त भी नहीं लगत, नहीं, बारिश होथे। बारिश होथे, और फिर भी जहाँ जहाँ ध्वजारोहण होना है, तो ध्वजारोहण तो होबे करही, काहे के आजादी के दिवस है, तेकर सेती। एला हंसी आथे संगवारी हो। और पता है संगवारी हो, आज हमन कुछ मीठा भी नहीं खाए हैं ना रे। जा जाबो दुकान। का दुकान जाबे रे, किच्चिक कइया मंदर है एकदम, और कीचड़। रोशनी कुछ अउ न्यूज़ में देख के आए हे। तोला बोलहा कहाथे मैं तो जल बोरे देवाला। त मैं देखे हव कि बहुत जगह में झंडा, मतलब का बोलना चाहिए रे? झंडा वितरण होहे। हाँ। गवर्नमेंट के तरफ से। अउ हमर एती नहीं होए, त हमर त एती नहीं होते। काकर का काला काला झंडा मिले हे गवर्नमेंट तरफ से वितरण होए तेमा के कमेंट में बताहू। अउ हमर कती हमला नहीं मिले हे एको ठो झंडा। अउ हमन झंडा जुगाड़ कर रहे हैं अपन पुराना स्कूल ले, मतलब हमन बचपन से जेन स्कूल पढ़े वो स्कूल से जुगाड़ पानी करके ला रहे हमन झंडा ला। अउ देके भी आगे नो झंडा ला, लेकिन हमला मिले नहीं है संगवारी हो झंडा वंडा। अउ लेकिन देना चाहिए ना, हमन अपन कती फहरातेन कम से कम, तो नहीं दिस हवय। देख रहे, मोला गुस्सा लागथे रे इसने मा। अउ ना, अउ एक ठो बात कहिया कहत रहे, का कहिया कहत रहे? का कहिया कहत रहे? बताए, हमन से बहुत सारा शिकायत है भाई, हमर कती नहीं बटे हे बता। हाँ, हमन पानी अन, अउ ना अच्छा, 15 अगस्त हमन मस्त बूंदी देवय, हमन जावन त। ए दारी खाए नहीं पाए। ना रे, ए दारी खाए नहीं पाए हमन। है ना, मोला घर आके कहाथे, चल एको झन कहा रे, ये देखा, चल एको झन लड्डू खाए ल पाबो कहत रहिस। अरे हो, आज स्कूल जा रहे थे, एको ठन स्कूल में बूंदी खाए ल पाए जा रहे थे। और डांसो नहीं होते कहूँ। हाँ, डांसो नहीं होते संगवारी, डांसो देखे जाते हैं, त कुछ भी हमन शूट नहीं करे हैं, तेकरे सेती ऐसने आप मन बर बना दिए, आप मन ला शुभकामना देना रहिसे 15 अगस्त, तेकर सेतिर। अउ ना संगवारी हो, एक चीज बतावा, ओ दिन ना संगवारी, कुछ दिन पहली महाशिवरात्रि के, ये ना कटोरा धर के गइस खीस लाने ला। कटोरा धर के गइस खीर, चल मांगे जाबो कहिके मोला बुलाए सब, ये मैं करके दोनों के गे रहेन हमन खीर मांगे ला जाने संगवारी कटोरा धर के। लेकिन आवाजो कहा रहिसे बूंदी मांगे जाबो कहिके, लेकिन मैं नहीं गया ना, तो अपनो नहीं गिस, नहीं तो हमन बूंदी मांगे जा रहे थे संगवारी। ए ना, मोर अत्ती बेइज्जती करत हे, कैमरा ला ऑफ करके ला बहुत मारना। संगवारी हो, जो भी देखा थे, सब पब्लिश होही, बता देता हूँ। पब्लिश होही जेन भी वीडियो। तो संगवारी हो, अगला व्लॉग आने वाला है, जेमा का, मतलब, आप मन कमेंट में ये बतावा कि हमन हा कृष्ण जन्माष्टमी के व्लॉग आही, अगला जो व्लॉग है तेन हा। तो कुछ कहना चाहत हस? तैं कुछ कही पहली। मैं हा एला अच्छा से रेडी कर, रेडी करी है मोला, हाँ। बेस्ट दिए है। और ये कहा थी कि तैं हा कृष्ण बन। हाँ, ये मैं कहा कृष्णा बन, मैं राधा बन जाहूँ करके। तो संगवारी हो, आप मन हा बतावा कि कृष्णा के रोल प्ले करना चाहिए मोला कि राधा के रोल पे? फोन आथे कहा थे संगवारी हो कर। तो कमेंट में बताहू कि कृष्णा के रोल प्ले करना चाहिए कि राधा, लेकिन फिलहाल मैं तो राधा ही सोचे हूँ। Like, subscribe. तो संगवारी हो, वीडियो ला अतके दूर तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताहू, अच्छा लगिस हो तो लाइक कर दू, मोर चैनल मा नवा हो सब्सक्राइब कर लूहू। अब मिलबो आप मन नेक्स्ट व्लॉग में जन्माष्टमी के। तो।